सोड्रा त कातिल भी मिली हो रह सके चई फैसले जी तारीख़ वठो। असां उन्हनि सां हिकिड़ी ॻाल्हि कई त कातिल मिली वियो आहे त हू शक कंदा। बाबा हिकु मिंट सब्र कोन कंदा साईं, मूंखे आराम नहीं थो बाबा साईं, नहीं थो। इहो सोडल रात जे टाइम ते मुंहिंजे भेण ऐं मुंहिंजे भाउ जे साम्हूं मुंहिंजी बेइज़ती कई अथई। अञा मां चुप कयो। दुकान वारे सामान ना ॾिनो न। के घर विहारे अचिजो। अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन, ड्रामा सीरियल दुलाब जी नेक्स्ट एपिसोड जी पूरी अपडेट तव्हां सां शेयर कंदा हलूं। अचण वारी एपिसोड में आख़िर छा थींदो दोस्तों। पहिरीं ॻाल्हि त हाणे इन हुनखे कुटको ॾेई मञराए विधो त बाबा खून तूं कयो आहे, हू बिल्कुलु गवाही ॾींदो फ़ैसिले में। लेकिन अचण वारी एपिसोड में ककर चवंदो पंहिंजे सोट राज़नि खे हल त हाणे कातिल बि मिली वियो आहे त हल रईस खे ॿुधायूं था ऐं संग चटी वठूं था। लेकिन राज़न शातिर माण्हू आहे, उहो चवंदो न तकड़ि न कर, शक पइजी वेंदो शाहनवाज़ ख़ान खे सभिनी खे त इहो काॾों आयो यकदमि कातिल, त ॿ टे ॾींहं सबुरु कर पोइ हलंदासीं। लेकिन आख़िरी किस जे आख़िरी सीन में तव्हां ॾिसंदो त उहो हीउ जेको आहे वरी उन कुटको ईंदो कमदार खे सोडल रात जो हुनजे घर में घिरी पुछा कंदो त बाबा पीरल किथे आहे, कमदार खे चवंदो, हू न ॿुधाईंदो, उनखे कुटको ॾेई हलियो वेंदो सोडल ऐं कावड़ में अची करे इहो कमदार शाहनवाज़ ख़ान खे दाह ॾींदो, मूंखे माण्हू ॾे सोडल खे लिटायां। लेकिन शाहनवाज़ ख़ान चवंदो न कुझु सबुरु कर, मां हुनखे घुराए थो पुछा कयांसि थो, तकड़ि न कर, इन मसइले खे पाण ॾिसंदासीं, इन सोडल जी मथे में रत कढाईंदासीं, ककर वारनि ऐं राज़न वारनि जे हथां इनखे अहिड़ो धकु ॾींदासीं, इन फ़ैसिले में तोखे सबुरु करिणो पवंदो। पोइ हिते कमदार कुझु न कुझु डरो थींदो। ऐं ॿिए तरफ़ जेको आहे शाहनवाज़ ख़ान घुराईंदो इन्हनि खे, शाहनवाज़ ख़ान सां मिलणु वेंदा ऐं इहा कोशिशि कंदा त असां ॿुधायूं ऐं जेको आहे उन्हनि खां संग चटी वठूं। ऐं होॾां वरी जेको आहे दोस्तो मां ॿुधाईंदो हलां त जेको ड्रामे में हाणे ककर ख़ुशि आहे त मूंखे माई मिलंदी, मां शादियूं कंदुसि। बिल्कुलु दोस्तो इन जी ख़्वाहिश पूरी थियणी आहे, लेकिन अॻिते देरि आहे इन ॻाल्हि खे। क़िस्तां इहो हलंदियूं रहंदियूं, लॻभॻि 50-55 क़िस्ते वञी ककर खे संग मिलंदो, बिल्कुलु मिलंदो। ऐं हितां जेको आहे हीअ तयारी करे होॾे वेंदा ऐं सोडल जेको आहे फ़िलहालु मंसूर ख़ान वटि नथो रहे, पंहिंजे घर में रहे थो। तमामु जल्द जेको आहे दोस्तो वरी फ़ैसिले में घुरायो वेंदो सोडल खे बि ऐं ककर ऐं राज़न वारनि खे बि, ऐं उहा हमरा क़बूलु कंदो खून।